नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में डेंगू के लेके दहशत का माहौल बाटे। उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक द्वारा डेंगू के बढ़त मामला के देखत हुए लोगन से अपील कल गई कि ऐसे घबराइले के जरूरत नहीं के। प्रदेश के अस्पतालन में पर्याप्त दवा और निःशुल्क इलाज का व्यवस्था बा। सभी CSC और PSC पर भी डेंगू से निपटले का इंतजाम बाटे। तेज बुखार और अन्य लक्षण दिखे तो तुरंत जाँच करावे। सभी अस्पताल के डेंगू के रोकथाम का निर्देश दे दिया गई बाटे। अफवाहन पर कतई ध्यान न दिया जाओ। वहीं उनके द्वारा आगे कहल गई कि प्रदेश के अस्पतालन में प्लेटलेट्स, रक्त और बेड का कोनो भी कमी नहीं के। सभी अस्पताल के निर्देश दियल गई बाटे कि जरूरत पड़ने पर डेंगू के मरीजन के भर्ती करें। मौसम बदलने की वजह से लोगन के वायरल बुखार भी आ रहल बा। अगर लक्षण दिखाई देत बाटे तो डेंगू का जांच जरूर करावल जाओ। उप मुख्यमंत्री द्वारा लोगन से अपील कल गई कि डेंगू के प्रसार के रोकला खातिर अपने स्तर से भी प्रयास करे लोग। कहीं पर भी पानी जमा न होके देवे लोग। यही पानी से डेंगू का मच्छर पनपेला। उनके द्वारा बतावल गई कि स्वास्थ्य और नगर विकास विभाग लगातार मिलकर कार्य कर रहल बाटे। सफाई खातिर एंटी लार्वा स्प्रे, फॉगिंग, डेंगू से बचाव के प्रति जागरूकता अभियान भी चलावल जा रहल बा। डिप्टी CM द्वारा कहल गई कि हर बुखार डेंगू बुखार ना होला। रक्त में प्लेटलेट का कमी होकर डेंगू बुखार का पुष्टि ना करेला। वायरल में भी प्लेटलेट में कमी आवत रहेला। वहीं उनके द्वारा कहल गई कि चिकित्सक की सलाह के मुताबिक तरल पदार्थ ले लोग। धीरे धीरे प्लेटलेट बढ़ जाला। मच्छरदानी का प्रयोग कई के आराम करें। गर्भवती महिला और छोटा बच्चा और वृद्ध पर विशेष ध्यान रखल जाओ। कूलर, पानी का टंकी और पुराना टायर का लगातार सफाई रखे लोग। कोनो भी हाल में झोला छाप डॉक्टरन के चक्कर में ना पड़ने का सलाह दियल गई। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।